तो पति अउ पत्नी में सुमति रहना चाहिए, चाहे पति कइसनो राखे, उही में जीवन बिताओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती संग गोठियाए नहीं हे शंकर जी, है नी? हाथ के पानी नहीं पीस, ना गोठियाइस नहीं, अब बइठ गे, कतक दिन बीत गे? 10 साल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कसम खाए हे, महाराज, जब तक ते आँख नहीं खोलबे, महूँ जाबे नहीं करों। हाँ, 10 साल में त दू ठन चीज देख डारिस शिव जी में का, एक तो मुड़ी के माला पहिरे हे ददा, शंकर जी मुड़ी के माला। पार्वती कथे, "अई संसार में ला गोंदा फूल के माला नहीं मिलिस हे, चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस, ये का मुड़ी हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी, संसार में हमर बेइज्जती करत हे। एला गोंदा फूल के माला नहीं मिलिस, नहीं धतुरा फूल ला पहिर लेतिस, ये का मुड़ी हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी।" एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के जटा में एक झन मई लोगन बइठे हे। कइसे? शादी करके लाने हे तेकर संग गोठियात नहीं, अउ घर वाला के तरवा में दूसरा मई लोगन बइठी, अउ ओला देखबे सहिबे? कइसे? तुमन अभी सब कथा सुने ला आए, अउ तुंहर घर के ददा मन दूसरा मई लोगन ला मोटरसाइकिल में लानही, तेला देखबे सहिबे का? ओला देखही त ओकर भादो उजार कर दिही। मैं बइठार के लेगेंव कथों महासमुंद, तोर जांगर नी चले। कते दुखही ल बइठार के लाने हस। अरे वो तो बहिनी वो कथा सुने बर आई, हम का जानन दाई। फट शंका, जल्दी शंका होथे माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? पार्वती घलोक मन में शंका हो गे, ये अघवा के बुकिंग करे रहिस ते हमला शादी करके का लानिस दाई। कइसे? 10-10 साल हो गे हमर संग गोठियात नहीं हे। अब ये तरवा में कोन मई लोगन बइठे हे? ये कब आँखी उघारे? तेला पूछंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एक दिन शिव जी के समाधि टूट गे ददा। अब शिव जी के समाधि टूटिस ना, त पार्वती हब ले गोड़ ला धर डारिस। ये आँख मुंदा के ठिकाना नहीं हे। अउ मुंदही त कोन जनी कतका दिन लाग। हब ले गोड़ ल धरिस अउ कहे लगे, "भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे वो।" कथे, "का संशय पार्वती? ये जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? अउ अघवा के तोर बुकिंग रहिस ते हमला शादी करके का लाने?" आज झगरा म तैयार हो गे ददा। शिव जी कथे, "तोला शंका होथे पार्वती?" कथे, "का शंका? आँख के साथ दिखत ते में शंका का बात? वो कोन हे वो मई लोगन तेला बता।" हे नी? अइसे कहिस तब तो शिव जी कथे, "पार्वती, त तिही पूछ ले न वो कोन मई लोगन तेला।" एकर करेजा म तो आगी बरत रहे ददा। तो जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? जगत पावनी गंगा। हे नी? हाँ, पार्वती करेजा म तो आगी बरत रहे गा। पार्वती कथे, "कस ओ बहिनी, नारी जीवन पति चरण सेवा करना होथे। अउ ते मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कोन हस ते हा?" अइसे कहिस नी, तब कहे लगे पार्वती, "मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासनी गंगा हूँ।" अइसे कहि दिस गा, अउ उसने घेरी बेरी गंगा कहिस नी, एकर करेजा म तो आगी बरत रहा। वो गंगा वंगा ल कहाँ समझही वो? ये गंगा, वो गंगा कथा। कइसे? मैं तोला चैलेंज देत हों गंगा, मैं दुनिया में अइसे गंगा प्रकट कर दूहूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, गंगा चैलेंज करत हे, मैं दुनिया में अइसे गंगा प्रकट कर दूहूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे, "फोकट के चैलेंज झन कर।" कथे, "हव, हव।" माता मन झगरा होथे, तेला फोड़थे, अउ तुही मन सको हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े। अउ माता मन 17 घांव झगरा होही, 17 घांव मुंह ए फूटथे। हाँ, वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे कही। कइसे? पार्वती अउ गंगा म बात ठन गे, मैं अइसे गंगा प्रकट कर दूहूँ गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कहे लग गे, "हव, हव, हमू देख लेबो।" अब दोनों म झगरा मच गे गा। कइसे? अउ झगरा तैयार होइस, शिव जी कथे, "हटाव ना।" पार्वती कथे, "तोरे सेती तो हे।" बोले, "मुड़ी म चढ़ाते नहीं, झगरा होतिस नहीं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ संशय हे मन में महाराज, कइसे? ये का मुड़ी के माला हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी हे? संसार में हमर बेइज्जती करत हस। सब का कहत होही, पार्वती घर वाला काला जपथे दई, भूत ल जागथे, परेत ल जागथे, वो मुड़ी मुड़ी के माला पहिरे। ये का मुड़ी हे तेला बता। संसार में तोला गोंदा फूल के माला नहीं मिलिस ओ, चाहतिस ते धतुरा फूल ल पहिर लेते। ये का मुड़ी हे? शिव जी कहे लग गे, "पार्वती, जानना चाहती?" अब जानबो कहिके पूछत हन महाराज। त काकर मुड़ी तेला बता, ना तो ये कुकुर मुड़ी हे, ना बेंदरा मुड़ी हे, त काकर मुड़ी? कथे, "तोर मुड़ी।" पार्वती कथे, "हमर मुड़ी त हमन में फिट हे, कहाँ के मुड़ी?" शिव जी कहे लगे, "पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जनम लिया करती है अउ बार बार मर जाया करती है। अउ जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव। वन, टू, थ्री, फोर, गन, ये तोरे मुड़ी के माला हे। जइसे, त के ठन मुड़ी पहिरे हे दादा? 108 ठन मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के 108 घांव मृत्यु हो गे हे, अउ उही मुड़ी माला ल पहिर के शिव जी, हे नी, माला जाप करत हे, नानमुन बात हे। कइसे? शिव जी गृहस्थी आरंभ में शिव जी के चरित्र देखो, हाँ, ओकर असन कोई बैरागी नइ हे, न शिव जी असन कोनो गृहस्थी नइ होइन आज। कइसे? मरथे तेला कोनो पकड़े रथे? सुने हस का एको ठन अउ ला कथा? शिव जी के छोड़, सती भुंजा गे, त भुंजाए लाश ल धर लिस ओह गा। कइसे? मर जाथे, त मुड़ी ल माला बना के पहिरे हे, अपन अंग से लगा हे, नानमुन बात हे। कइसे? आजकल कतको सुंदर पत्नी हो, मर गे त पति बर बेकार हो, कतको सुंदर पति हो, मर गे त पत्नी बर बेकार हो। कइसे? अउ परीक्षा दे हे अभी भगवान ह, कतका तो प्रेमी हे ते पता लग गे, कोरोना आइस त। ये कोरोना बीमारी थोरे गा, परीक्षा हे। राहत रोय अपने अपन बर मरत हो, कम से कम देख लेव कते तोर प्रेमी कते हितैषी तेला। कइसे? कतको प्रेम करत हे पति हा, अई हमला अब्बड़ प्रेम करथे बहिनी, हमर पति जे कथन ते लेथे, अउ कोरोना होगे तोला त ओ पति दूसरा खोली म चल दिस सुते बर, ते मरबे त मरबे, ओ तोर संग थोरे मरबे। कइसे? पति कहत हमर पत्नी अब्बड़ प्रेम करथे जी हमला। कइसे? अब पति ल कोरोना होगे त ओ पत्नी लोग लइका ल धर के दूसरा खोली म चल दिस। सबो के सबो मर जबो, कइसे बनही? हे नी, धुरिया ल दे देव रे दवई ला। ओ मर जाही त मर जाही, हमन थोरे मरबो ओकर संग। कइसे? प्रेम पता लग गे ना। अच्छा, अच्छा, सब बेटा, जेकर बर ते मरत हस, ते बेटा हा कुकुर असन दे हे भात साग ला। ये परीक्षा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ। अउ कई झन तिरस्कारे म मर गे, बीमारी म थोरे मरिन गा। परिवार मन तिरस्कार कर दिन, तिमे मर गे, एकर बर मैं मर बरे। आज देख तो मैं मरे कगार में हो गेंव, ते कनी मोला दवई नइ देथे ना, भात साग ला मोला नइ देथे भगवान। धिक्कार हे जीवन में, अउ का एकर बर कमाहूं धमाहूं। कई झन तिरस्कार में मर गे, बीमारी में कम मरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कई झन डर में मर गे, दूसरा ल परोसी ल कोरोना होहे, अपन डर में मर गे। ये बाबा नहाथे कहे ता, गब्बर सिंह कह के गया, जो डर गया, वो मर गया। ता डर में मर गे कई झन, त तिरस्कार नहीं। अरे भाई, प्रेम करत हस परिवार हे, त मरे जिए के जुवार खड़े रबे त तो। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? हमरो मन घर होय रिहिस कोरोना गा, लेकिन हमन हॉस्पिटल में भर्तीच नइ करेन। मरबो त मरबो, सब झन मरबो, देखे जाही कहे। हव, मैं तो लोग लइका सब ल सुता दे, कहींच नइ होइस। बल मिल गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरना ते दिन सबो ल हे, चाहे बीमारी कोखी म हो, चाहे कहीं कोखी म हो, मरे के अब्बड़ रद्दा हे जी, जिए के एके ठन रद्दा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीना सत्कर्म करते रहो, अब मरना हे तेकर बर रोज उपाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान के अनुसरण करते रहो, रउती भर जीना हे। ए सतमार्ग हे नी, सतमार्ग बताय हे भगवान। जतका दिन ले जीबो ते जीबो, अब मरना हे ते तो कोनो रोके नइ सके। कइसे? बड़े-बड़े संत महात्मा मन भगवान असन ला जाना पड़ गे, त मृत्यु लोक में हमन जनम ले हन, त हमन अमर थोरे हन भाई। हमन ला मरना हे, लेकिन मरत हस ते अइसे मर, ते चार झन तोर बर रोय, हे नी? मर गे। अभी कथा बोलत हन हमन, अब मर जाबो ता। कुड़ेरा वाला आय रिहिस रे तोर छट्ठी में कही। ओ नोनी आहे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्म अइसे कर, हे नी ते दू झन याद करे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया कहे लग गे, भोलेनाथ, मोर मन में एक ठन अउ संशय, का मुड़ी हे? कथे तोर मुड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर मुड़ी मोर में फिट हे महाराज। शिव जी कथे, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जनम लिया करती है अउ बार बार मर जाया करती है, अउ जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं पहिरे हंव। ये तोरे मुड़ी के माला हे, वन, टू, थ्री, फोर। शिव जी कथे, महाराज, हाँ। पार्वती कहे लगे, त मिहीच मरथों, मिहीच जनम धरथों, अब ते नी मरस, ते का पिए, दू बूंद जिंदगी वाले पोलियो ड्राप। शिव जी कहती, तू सत्य कहती पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हों, एकर सेती मोर मरना नइ होय। तब तो शिव जी ल पार्वती कहे लगे, भोलेनाथ, महूं ला वो राम नाम के अमृत ल पिया दे, वो कथा ल मोला सुना दे, मरे हों तेकर चकल्लस ल छुटा दे, महूं ला अमर बना देते। तब पार्वती कहे लगे, हाँ, शिव जी महाराज कथे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ल कोनो थोरे दे देबे गा। अब तो कहत हों महाराज, अब तो मोला दे दे। तब शिव जी महाराज ये रामचरित मानस ल रखे हे पार्वती करा। कइसे? त एला देवइया कोन हे हमन ला? ये रामचरित मानस ल कोन दिस कथे? रमेश्वरी हे? मार गारी खवाहू का? कोन हे रमेश्वरी कथे? पार्वती मैया। अब पार्वती इच्छा नइ करतिस त शिव जी देतिस? रचि महेश निज मानस राखा। एला अपन हृदय में रचना करके राखे रहिसे। कोन हे? शंकर जी महाराज। अउ शिव जी, हाँ, अपन हृदय में रचना करे हे, करके रखे हे, हे नी? पार्वती इच्छा करिस तबे रामचरित मानस हमन ला मिले हे, त हमन ला देवइया कोन हे रामचरित मानस ला? पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अब अपन अमर होई त होई, हमन ला अमर होय के रद्दा बता दे। कलजुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। तो रामचरित मानस तरे के उपाय, कलयुग से भवसागर से तरना हे ना, त केवल रामचरित मानस ही, अउ छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के रस एमे भरे। चाहे भागवत करवा ले, चाहे महाभारत करवा ले, चाहे गीता बोलवा ले, कइसे? चाहे कोई भी अउ ग्रंथ के पाठ करवा ले, बिना रामायण के चौपाई बोले बिना ओकर ग्रंथ सफल नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। एकरे जरिए जाने बूझे सज्जन मन ना भागवत सुने ल जही तभो ओ रामायण ल सुनत रहा तो एको ठन तो रामायण के चौपाई बोलही। कइसे? भागवत में सब संस्कृत हे, कते करके बोलबे तेला समझही। अउ आजकल के भागवत वाला मन तो वो सत्यम परम धीमहि नइ बोले हो। 7 दिन के भागवत होही तो एक श्लोक ल नइ बोले, सत्यम परम धीमहि ओतका ल नइ बताए हो। तो पूरा भागवत में कतका 18,000 श्लोक, अब 18,000 श्लोक ल बताए सकही हो? वो तो रटन कर दे 7 दिन के प्रसंग ल। हे नी, पहिली दिन गौकरण कथा होही, हे नी, दूसरा दिन हिरणाक्ष वाला होही, भक्त प्रहलाद होही, ध्रुव चरित्र होही, हे नी, बलि राजा बलि के होही, तहन सीधा वहा दे कृष्ण जनम होगे, उहाँ ले वहा रुक्मणी हरण हो जही, टिकान होही, सुदामा चरित्र खतम 7 दिन। त हम मुख्य भागवत हे, त ओतकी चकन हे का ओमे कथा? ते हर साल भागवत करवा, वो रुक्मणी विवाह सुदामा चरित्र नइ छूटे। ओतकीच में हे का? ले त बता। हे नी? सुदामा चरित्र अउ रुक्मणी विवाह ये नइ छूटे, दूसरा प्रसंग भले बदल दिही होगा, लेकिन ये दोनों नइ बदले। त भागवत में त अब्बड़ अकन ग्रंथ हे ददा हो, हे नी? अब्बड़ अकन प्रसंग हे, एको ठन प्रसंग ह त मिलतिस। त भागवत वाला मन 7 दिन के पुस्तक मिलथे, ओमे प्रसंग बने हे, अब बने हे तेला रट दे हे, ओतकीच ल बोलही, उपरहा वो श्लोक बोल सकथे, काबर ज्ञाने नइ हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तो पुष्टि का करथे, संपूर्ण का करथे भागवत के रामायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। सती चरित्र बोल दिही ओमे, हे नी? राम जनम ल बोल देथे। हाँ। अउ रामायण के प्रसंग ओमे मिल गे ना, तहन समझ जाओ परिपूर्ण हो गे। ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तो बिना रामायण के कोई ग्रंथ सफल नहीं हे भैया। एक ठन श्लोक ल बोलना पड़ही, रामायण के एक ठन श्लोक, एक ठन चौपाई, एक ठन दोहा, एक ठन छंद, एक ठन सरोठा, जे जीवन में उतार डारी, त समझ जा भगवान के प्राप्ति हो गे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ते रामचरित मानस ला शिव जी दे हे। हाँ, पार्वती मैया कथे महाराज, एक ठन अउ, हाँ, मोर मन में बात रहिस हो, कइसे मैं गंगा ल चैलेंज दे दे हों, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूहूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। त यहू बानी सफल कर देते महाराज। शिव जी कथे ते गंगा असन ल चैलेंज दे दे, जे जगत तारनी हे, अब ओकर बारे में अब कइसे करंव? कथे कोई लीला रच दे महाराज, मोरो बानी सफल कर दे। तब शिव जी लीला रचे। तब चित्रकूट जिला में राजापुर नाम के गांव हे, अउ राजापुर गांव में एक ब्राह्मण निवास करे, ओकर नाम आत्माराम, अउ पंडितिन के नाम हुलसी। अब जइसे पंडित हे तइसने पंडितिन गा, वहू भक्ति, वहू भक्ति। देख, ये जोड़ी जांवर बनथे ना, ते बिरले ल बने बने मिलथे। हव, कइसे? पति बने हे त पत्नी खराब हे, पत्नी बने हे त पति अजर हे। हो, अइसने अइसने हे, मैं बता देत हँव। सब तरसत हे। अउ जेकर घर में दोनों बने हे ना, त उंकर घर सुमति, समझ जा। कइसे? हो, नहीं तो उसने उपास रहे लागतिस वो पांच सम्मार ले, पशुपतिनाथ के। अउ के सम्मार हो गे? मोर चार सम्मार हो गे बहिनी, एक सम्मार अउ बाँचे हे, वो पशु सुधरेच नहीं। कइसे? पशुपतिनाथ के पूजा काबर करत हन? कथे, पशु असन वृत्ति हे, ते कट जाए भोलेनाथ, बढ़िया, हे नी? पति सुधर जाए, परिवार सुख शांति से रहा, ओकरे बर तो माता मन पूजा पाठ करथे। कइसे? त जेकर घर में पत्नी अच्छा हे, त पति खराब हे, हे नी? हव। पति अच्छा हे भागवत पूजा वाला, त पत्नी खराब हे, कइसे करबे ते? बइठ, ओती जा। ए काकर लइका हे वो, आघू म आगे हे ते हे। मैं घबरा गे रहेंव, काय खड़े हे कइसे? ता, प्रेम से बोल दुर्गा मैया की। अपन अपन लइका ल संभालो दाई, हव, गड़बड़ होथे। ये दू ठन कांड कर दे रिहिस ना, एधा लाइन में बइठ दे रिहिस हे। एला बेंजो वाला उठाए, ओकर बाद ओकर खड़े हे, कोन जनी कइसे कर रही थे। अब देखो दादा, काकर लइका हे ते, अपन जगह में बइठाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाए। वो मोबाइल ला बंद कर, वो टांगे हे तेल कोचक तो। हाँ, ये कैमरा वाला मैं कहि दूँ, तोरे तो मोबाइल में पहिली डार दी। अउ कैमरा लगे तो ओकरे बारे सब तो हे नहीं। हाँ, अभी संवत ला देखो दाई ददा हो। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, झूम जाओ, मन आनंद हो जाए, हे ना? राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे राधे राधे, श्याम से मिला दे। राधे, हाथ ऊपर। हाँ। मैं जइसने चाहत तइसने भजनेच नइ होत हे गा। कई झन तो तरी डहर चपकथे अइसे। उही डहर स्वर्ग हे, हाथ ऊपर जोरदार, हाथ ऊपर जोरदार, सब लग, हाँ, हाथ ऊपर करना हे। ददा मन ल घलो के मन हिचकही नहीं। हमीच मन भजबो, मन चुपे रही का कही। तहू मन से निवेदन हे ददा हो, हाथ ऊपर जोरदार, तहू मन, वो छत वाली मन, उही दी। आओ, तहू मन ल कहाथों, वो लइका ल बने धर, ओला नून दी जही। राधे, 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 श्याम से मिला दे। राधे, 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 श्याम से। या, इकर छुट्टी हे का? सबो ल भजना हे दादा, जहाँ रहा, जनो कन्हो कर खड़े रह, भजन ल कर। राधे, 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 श्याम से मिला दे। राधे, राधे, राधे। काकरो घर वाला के नाम राधे हो? अउ नी भजे ते मैं उसने समझथों, एकर घर वाला कोई राधे अइसे कहे। सब ल भजना हे दाई हो भगवान के नाम। राधे, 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 श्याम से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ब्राह्मण अउ ब्राह्मणी दोनों निवास करे हे, बाल बच्चा नहीं हे गा। ब्राह्मणी दूसरा के लइका ल देख के रोत हे, ये बाल बच्चा देना भगवान के हाथ बात। काकरो कहे ल काकरो विवाह नहीं होय, काकरो कहे ल कोनो मरे नहीं, न काकरो कहे ल काकरो लइका नहीं आय। उसने होतिस नहीं त फेर मनमर्जी बात, कोनो मरतिन नहीं दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ये सब भगवान के देन हे। हव। आजकल बड़ विचित्र होगे। हव, साल भर में लोग लइका आ जाना चाहिए बहू बेटी के। अउ नी आय त ओकरे सास ह बखानथे, सबके लोग लइका नाती नातरा आगे बहिनी, हमर घर कहिन कुछु त तिही बना दान न त। रात दिन कथा सुनथन, कइसे? अउ कथा सुनथन त काला सुनथन? चौथापना में कौशल्या अउ दशरथ के पुत्र अइसे, कइसे? देवकी अउ बसुदेव के छह ढंग के मर्डर होगे तब भगवान अइसे। नानमुन बात हे, त तोर बहू साल भर के गारंटी का? वो इच्छा होही तब दिही भगवान, वो देना ओकर कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ब्राह्मणी रोय दूसरा के लोग लइका ल देख के रोय, तब ब्राह्मण कहे लगे, हाँ, हुलसी, ते मोर कर रोबे, अब मैं तोर कर रोहूं तो दुख के निवारण थोरे होही वो। तब कइसे करबो महाराज? कथे चल विश्वनाथ मंदिर जाबो, शिव जी के दरबार जाबो, चल। अरे ऊंचे दुख ल गोहराबो, उही देवइया हे, दुनिया ल चलइया हे वो। चल, किहिन त तो ब्राह्मण अउ ब्राह्मणी दोनों झन चले लगे। कहाँ जात हे? शंकर जी के दरबार, भगवान के दरबार। तब मर्यादा से मुंह ल ढांके हे, ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे। ये मुंह ल अइसे ढांकना, ये दे, एती ल देखना, वो अंते ल देखथस। तोरे बर बतात हँव, ये मर्यादा हे माता। गली म जात हस, मुड़ ढाँक, पानी जात हस, मुड़ ढाँक, भात साग परोसत हस, मुड़ ढाँक, तीजा जात हस, ते मुड़ ढाँक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवनिन आथे ते ढाँके रथे, गड़प ले बिजली खंभा म झपा जाय। अतका नावा नेवनिन। आठे दिन होही तहन वहू डकरहा। आठे दिन होही तहन अतका, कतनी टंगात हे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत में तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढाँके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहँव दई हो, नी आहे तेला कहत हों।